अॼु जे मेज़बान CEO माई टीवी मोहतरम रुस्तम लख साहब गुज़ारिश अचे पंहिंजे महिमाननि खे अॻियां बि करे ऐं ख़्यालनि जो इज़हार करे। रुस्तम लख साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सब खां पहिरियां जेके मुंहिंजा दोस्त भाइर जिगिर परे परे खां बि आया हितां बि आया उन्हनि जो मशकूर आहियां जिन मूंखे इज़त बख़्शी। नंबर ॿी ॻाल्हि आहे त माई टीवी जो जेको बुनियाद आहे मूं इन लाइ विधो त मूं जॾहिं काफ़ी प्राइवेट चैनलनि ते कमु कयो त इहो मूं महसूसु कयो त सिंधीअ में चवंदा आहिनि न त पंहिंजे में हथ ॿिए जे में अखियूं। ऐं जेतिरो बि असीं कमु कयो त उहो चवनि पिया त पराओ आहे, नालो खणनि पिया त हुन चैनल जो आहे हुन चैनल जो आहे। लेकिन अॼु मूंखे फ़ख़ुरु थो थिए त अॼु सभु दोस्त चवनि था त इहा माई टीवी जेको नेटवर्क आहे उहो रुस्तम लख जो आहे ऐं मुंहिंजे लाइ इहो वॾो एज़ाज़ आहे। ऐं हीअ जेको अॼु डिजिटल मीडिया जो सेमिनार आहे इहो असांजे दोस्त ऐं मेहनती जाखोड़ी सहाफ़ी सामी मेमन साहब ते क्रेडिट वञे थो। उहो इन लाइ ही माण्हू उहे माण्हू आहिनि जिन सॼी ज़िंदगी ऐं पंहिंजे असूलनि ते वक़फ़ करे छॾी, असूलनि ते गुज़ारे छॾी। ऐं हिननि खे मिसकीन ऐं ग़रीब माण्हुनि जे दर्द जो अहसासु आहे। ऐं साईं खुदादीनो शाह बि वेठो आहे ऐं साईं खुदादीनो शाह जे लाइ बि मां एतिरो चवंदुसि त ही इज़ द सन ऑफ मलीर। ही मलीर जो पुटु आहे। ऐं जेकॾहिं मलीर में अञा साईं खुदादीन शाह ऐं सामी मेमण जहिड़ा माण्हू मौजूदु आहिनि त यकीन कयो त मलीर वारनि खे केर बि उन जो वार वंगो नथो करे सघे, उन्हनि खे का बि तकलीफ़ नथी ॾेई सघे। ऐं हिकु दफ़ो ॿीहर ऐं ॿी ॻाल्हि कंदुसि, अॼु हिन मुंहिंजी तक़रीब में मुंहिंजी भेण बि आयल आहे ऐं मुंहिंजी वॾी भेण जेका मुंहिंजी अमर वांगे बि आहे, मुंहिंजी भेण बि आहे। ऐं मां हिकिड़ो नंढो वाक़ियो तव्हांखे ॿुधाईंदुसि त जॾहिं मां बीमार थी पियुसि, हाणे मूंखे डेंगी थी वियो त मुंहिंजी भेण खे ख़बर पई त मां हिकिड़ी अस्पताल में दाख़िल हुउसि। उहा आई ऐं मूंखे ईअं खणी वई जीअं पंहिंजे पुट खे माण्हू खणंदो आहे। ऐं 9 रातियूं ऐं 9 ॾींहं उन मुंहिंजी भेण मूंखे ICU में दाख़िल करायो ऐं पंहिंजे झोलीअ में जीअं पुट खे माण्हू रखंदो आहे, जीअं औलाद खे रखंदी आहे, ईअं मुंहिंजी भेण मूंखे मुंहिंजी ज़िंदगी बचाइण लाइ वॾी कोशिशि कई। ऐं मूंखे अहसासु थियो त जीअं चवंदा आहिनि न त भेणूं चवंदियूं आहिनि त मुड़ुस त थी पवंदा आहिनि पर ॿाहिरि न थींदा आहिनि। सो इहा ॻाल्हि साबित थी वई त भेण केतिरो अज़ीम रिश्तो आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त सभु दोस्त जेके बि आया मां उन्हनि जो मशकूर आहियां। ऐं साईं शेरगुल साहब बि वेठो आहे ऐं हिन वाक़ई जेका ॻाल्हि कई त मूंखे चीच खां वठी हिन पढ़ायो या असांखे सेखारियईं ज़िंदगीअ में, इहे हक़ीक़तूं आहिनि। ऐं जेके माण्हू अहसान फरामोशन ऐं पंहिंजे मौसमनि खे विसारनि था त पोइ उन्हनि जो हशर बि बुरो थो थिए। सो शेरगुल साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां आयो ऐं तव्हां जेके बि असां ते थोरा कया आहिनि, अहसान कया आहिनि, उहे त लाहे बि नथा सघूं। ऐं साईं खुदादीनो शाह वेठो आहे, असांजो वॾो आहे, असांजो मुर्शिद आहे। ऐं सैयदनि जी सिंधी माण्हू त वधीक इज़त कंदा आहिनि पर हीअ इज़त जे लाइक़ु आहे साईं, इन करे असां उनजी इज़त था कयूं। अयाज़ यूनिस बि आयो आहे, ज़ुल्फ़कार सोहू बि आयो आहे, अनवर सोलंगी साहब बि आयो आहे, साईं गफ़ूर शाह साहब बि आयो आहे, ऐं असगर खोसो, साईं वाहिद मोहसन बि आयो आहे। सभु दोस्त आया ऐं अदा इरफ़ान बि आयो आहे, अब्बासी जंहिं हीअ तक़रीब सॼी हलाई। साईं मुनीर काज़ी आयो आहे ऐं साईं बख्शल आयो आहे। सभिनी जा कंहिंजा नाला खणा, सभिनी जी वॾी महिरबानी। अलाह साईं तव्हांखे वॾी हयाती ॾे, साथ सलामत सिन सलामत। थैंक यू।